अस्सलाम वालेकुम दोस्तों। मेगा सॉफ्ट सीरियल पंजाबी ड्रामा जे ईंदड़ नई एपिसोड में छा थींदो ऐं छा थियण वारो आहे। छा वॾेरो चाकर खान, जाबिर खान, रूंडो ऐं सावल वारनि खे सभिनी खे विहारियो सभिनी जे अॻियां पोइ ॻाल्हियूं कंदो। छा जाबिर कमीनो हसीना बेगम खे जेको आहे सो निकाह जी लालच ॾेई उनखे ख़तमु करे छॾींदो। छा जेको आहे सो जाबिर वॾेरे चाकर खान खे ख़तमु करे सघंदो। इन जी सॼी तफ़सीलात ॼाणण खां पहिरियां जेकॾहिं अव्हां भाउ जे यूट्यूब चैनल ते नवां आहियो त महिरबानी करे असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब करे ऐं घंटी जे बटन ते प्रेस करे नोटिफिकेशन ते ऑल करे छॾींदा। दोस्तों तव्हांजो सब्सक्राइब करण लाइ को ख़र्चु कोन थो अचे, बहरहाल असांजी काफ़ी हौसला अफ़ज़ाई वधंदी आहे। ऐं जेकॾहिं असांजो रिपोर्ट अव्हांखे पसंदि अचे त महिरबानी करे पंहिंजो कीमती राय ज़रूरु कमेंट सेक्शन में ॿुधाईंदा। दोस्तों हाणे हलो था पंहिंजी मेन ॻाल्हि ॿोल तरफ़। जीअं त मेगा सोप सीरियल पंजाबी ड्रामा जे ईंदा नई एपिसोड में तव्हांखे ॾिसण वटां मिलंदो त वॾेरो चाकर खान सावल वटि वेंदो ऐं सावल खे चवंदो त मां सभिनी जूं ॻाल्हियूं हाणे हिकु जात सभिनी खे यानी रूंडो, जाबिर ऐं सावल तोखे विहारे सॼे ॻोठ वारनि जे अॻियां सभु ॻाल्हियूं थींदियूं। पोइ ॾिसंदासीं त जेको आहे असुलु हक़ीक़त आहे कहिड़ी, त असुलु सचो आहे केरु, जेको आहे त मुंहिंजे बाबा डूंगर खान या मुंहिंजे भाउ रावल खान वारनि जो असुलु दुश्मन आहे केरु। होॾां ॿिए तरफ़ तव्हांखे ॾिसण वटां मिलंदो त हसीना बेगम ऐं जेको आहे सो जाबिर खान कमीनो शख़्स जेको आहे फ़ोन ते ॻाल्हाईंदा ऐं हसीना बेगम उनखे चवंदी त हाणे जल्द अज़ जल्द जेको आहे चाकर खान खे तोखे ख़तमु करिणो पवंदो। तव्हांखे ॾिसण वटां मिलंदो त चाकर खान कमीनो हाणे जेको आहे इन कोशिशि में हूंदो त मां जल्द अज़ जल्द जेको आहे वॾेरे चाकर खान खे ख़तमु कयां। होॾा ॿिए तरफ़ तव्हांखे ॾिसण वटां मिलंदो त जाबिर खान पंहिंजे लालच में, हसीना बेगम पंहिंजे लालच में जेको आहे हसीना बेगम इहो ई चवंदी जॾहिं जेको आहे चाकर खान ख़तमु थी वेंदो त मां इन जेको आहे सो जाबिर खान खे बि पाणे ख़तमु कराए छॾींदसि। होॾां ॿिए तरफ़ तव्हांखे ॾिसण वटां मिलंदो त वरी जाबिर खान कमीनो शख़्स पंहिंजे लालच में उहो चवंदो जेको आहे चाकर खान खे ख़तमु करे हसीना बेगम सां जेको आहे सो मां निकाह करे उनखे बि कल्टी कंदुमि। हाणे ॾिसण इहो दिलचस्प थियण वारो आहे त छा चाकर खान पंहिंजे पीउ जा दुश्मन या पंहिंजे भाउ जा दुश्मन ॻोल्हे सघंदो, या जाबिर खान पंहिंजे जेको आहे सो इन रास में कामयाबु थींदो, या हसीना बेगम कामयाबु वेंदी। ॾिसणु तमामु घणो दिलचस्प आहे। हिन सॼी अपडेट खे वठी करे तव्हांजो छा रायो आहे, पंहिंजो कीमती राय कमेंट सेक्शन में ज़रूरु ॿुधाईंदा और ॾींदा असांखे इजाज़त। रखंदा पंहिंजो ख़्यालु। अल्लाह हाफ़िज़। ऐं दोस्त पंहिंजे शहर जो नालो ज़रूरु ॿुधाईंदा। थैंक्स फॉर द वॉचिंग। जावेद अली जलालानी। अल्लाह हाफ़िज़।